আবার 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 তো আবার এই বল হয়ে গেছে জয় এটা তো কই জানা করবে জয় Already? বাংলা জয় বাংলা কথা কইলে জয় বাংলা তো তুই কত চপ বাবা রে যা এটা আমরা নাম গাও ওই কিয়া গাও হুঁজে কই দে আবার কই দে জয় বাংলা কই দে কসা স্লোগানটা দে স্লোগান দে স্লোগান কা দে স্লোগান কে দে বগুয়ার আর মধুয়ার না বগুয়ার হ্যাঁ বগুয়ার কথা দেখেছিস বগুয়ার কোনটা আর ইয়ে কত যাবে বগুয়া বগুয়া তোর বাবার নাম কি কই দে রে জিজ্ঞেস না তোর বাবার নাম কি তোরা বানাম কি রে তোর বাবার নাম কি কই দে তালি না আবার इतना लड़चोट हो गई मैंने हमने के इसी में कुश्ती में एक नंबर ही रही लड़चोट में सामने देखना उन्हें कहना बाबू नाम की है ना से তোর বাবার নাম কি? और देरी रात में टेंगरे उठा बैठे थे एक और वीडियो टेंगरे वाला कर उठा कर टेंगरे टला बेटा दिन तक वीडियो को मोबाइल दिन तक बाबू नाम की है मालाम बाबू नाम की है ये तो बाबू नाम की है ना वो बाप का नाम कौन से बोलो कर लिया ऐसे बोला सब बात सब बोला ए कितना कार होने ढुकले 1.5 घंटा हो गया अब इतनी विचार दिलाम तो का जमाती तो बढ़ाई दिलाम होने का कर ढुकले देखो ना कोई हाँ ठटाक धरियो तो काले ना धरियो तो ने बरा किछु ना करियो জয় বাংলা জয় বাংলা। জয় আবার বাংলা আবার সে লাড়ি গেলে লাড়ি গেলে সে লাড়ি গেলে स्लोगन दे स्लोगन दे जानो आदमी समझ तब ना क्या दान कुल सुकाल का डॉक्टर ने की सामने चाहिए जब स्लोगन दे আবার तो उन्हें मत तक कर देने ना तक और को स्लोगन दे वही नहीं ऐसे ये तुम दिखे একদম চুপ तू कर दे चुप धमक तो को दे तू बाप तुमने আবার आता आता कौ आवाज ए निमन क्या सामने कौ ना सुबह को स्लोगन दे देना स्लोगन दे आवाज देखा बाप हमारी क्या उठना आई थी कोई नेहरू को क्या उठना था पर नेहरू को बाप बाप कर दे बनारो तो कौन देखा दे बहुत বেশি কথা করছে দাঁড়াইছ किसे রে শুভ দাঁড়াইছ ও